कार्यक्रम हमारे ये कैलासवासी जयवंत हरिसिंग नाईक एरे तेरवीरे निमित्तेती करन मागे। Hello, hello. कमलानी दूर धरी, नांदे एकाच घरी, दुरुनिया येऊनी भरभरी, मकरंद सेवी तसे. म्हणजे हा. हजारो कोसेती विजू आग्या मकाळेरी माकी आवच. वा, वा. ओर मिठो अमृत सेवन ले जावच. आणि ओर मिठो एक अमृत बनावच. वा, वा. अशा प्रकारेती ये बापूरे तेरवीरे निमित्तेती सुंदर असो समाज जमो. कमलानी दूर धरी म्हणजे कमळेर पेटेम दूर धरी रच. वा, वा. कनज रचो, हा, ओर अंतर रईनी. हा, हा. नांदे एकाच घरी. वा, वा. दुरुनिया येऊनी भरभरी म्हणजे आग्या मंगाळेरी माकी. शाबास. हजारो कोसेती आवच, मिठो अमृत बनान ले जावच. ले जाव, ले जाव. जो आपण येर काहीतरी कार्य ले जावा. हा, वा. करन संत महात्मा के, मेरे सज्जनो. वा, वा. आबे लगू सुंदर असो हमार कविजन गाय. म ढेर बोलूच कोनी केरो तो, पण हमार गामेर कार्यक्रम. वा, वा. कोनी काई? हाव नी, हाव. भार गामेर लोक बोलणो म्हणजे हमेन आपुलकी वाटच भा. वाटच. नाही तर हम गामेरच बोलू करा कत जमेनी. कोनी, कोनी. हानू छे भजन आयनी करन. वा, वा, वा. भजन खूब आवच. आव दे. खदानच छ. हाव नी, हाव नी. पण भार गामेर बोलली देतो आपण धापगे. हाव नी, हाव नी. हम जर तमार गामे तम सन्मान करो छो, जू प्रत्येकान दिदी दिदी भजनेर महत्व देणो लागत. लागल, लागल. देरे सारू हमार मार बोलली देनी पार्टनर मधु. वा, वा. छनी? हाव नी, हाव नी. आप सेजवेन बोलू करा कतो टाइम अपुरो होच. वा, वा. पब्लिक येन त्रास होच. हाव नी. आप केनी केनी वाटत महाराज बोलरो कोनी बा. वा, वा, वा. तमार वात बरोबर छ. अच्छा, अच्छा. पण सवार हम वंदूर गामेम गे तो वो भी कच, देख भा महाराज वंदूर रोज बोलली दे. वा, वा. करन एरे सारू, वो हमार हमेन मालम र, तम रातेन भजन जे रोजेन मालम छ. हाव नी, हाव. वशा प्रकारेती. करन संत महात्मा के, आप लगेच कार्यक्रमेन सुरुवात करूचू. म भी छोटे एक दी भजन लूचू. वा, वा. नंतर कार्यक्रमेन सुरुवात हो जाय. सद्गुरुनाथ महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. श्री रामराव महाराज की जय. रावजी नाईक की जय. गुरु बंधुसिंग महाराज की जय. तुझं तू पाय रे गड्या, जग अनुरलं काय. वा, वा. आपण आपणेन देखणो लागत. लागल, लागल. जेरो जेन देखणो लागल. कोनी काई? हाव नी, हाव नी. आपणेन वतरी भली वात साजो कोनी. वा, वा, वा. लारेर साधू संतेर. हा. करन संत महात्मा के. शाबास. भजल राजा राम, तोन काय दुनियाती काम रे. वा, वा, ओ. राजा राम, तोन काय दुनियाती काम रे. भजल राजा राम, तोन काय दुनियाती काम रे. भजल प्रभु नाम, तोन काय दुनियाती काम रे. ए गावडी छेडी भेसी ढोर हारो चारो खाव. वा, वा, ओ. हारो चारो खाव, जेरो दूध धोळो आवे. वा, वा, वा. ई बेटो दूधे मैदान. तोन काय दुनियाती काम रे. तोन काय दुनियाती काम रे. मेरे सज्जनो, भजल हरिरो नाम. तोन काय दुनियाती काम. वा, वा, वा. गावडी छेडी भेसी ढोर हारो चारो खाव. खाव. हारो चारो खाव, जेर दूध धोळो आव. वा, वा, वा. ही बेटो दूधे मैदान. हावनी, हावनी. भजन छ करन सांभळेर पाळी छ. वा, वा, वा. दी बाई हाटेन जाव विजू. हा, दी. कोनी काई? दी बाई. आणि दोईर घरे वा पिदाड्यार. आज तो शुक्रवारच नी. दोईर घरे वा पिदाड्यार पियेवा. वा, वा, वा. वंदू सारू सांज वेळा पाव किलो खारा लाणोच लाग. लाग, लाग. आणि जरा खान कम ज्यादा यादा तो कुठे लग जाव. वा, वा, वा. बाई जोई जाव बिचारी. हावनी, हावनी. आप जाव जना एक दन हस गमत एक विजू. वा. एक दोई वेन चली गी. चली गी. एक खारा लाईन, एक भुलगी. वा. एक भुलगी जना उरेन वन केला, याडी, याडी, वात फिसक गी केला, काय हो? काय हो? आई बिचारी आदेम. हावनी, हावनी. म्हणजे चीज लायर रे, वो चीज भुलगी केला. भुलगी केला गो. कोनी काई? हावनी. पावभर खारा करेक्टच चावच केला मार माटीन. हावनी. तो माटी खूप खराब. खराब छ. कोनी काई? हा. पण गमत कशी वेगी? कशी वेगी? चाल निकला की ते तू होटो जर गी, हा, तो बी तोन माटी मारच. मारच, मारच. आंग जर येतो तोन कुठेच गेला. माटी तो खराब. हावनी. आप काय करीची केला? काय करीची? हा, चाल देखिया निकला. आंग दोय निमे निमे करला, हे निमे जमे निकला. हा, हा. निमे लेज नी, मार माटी खूप खराब छ। हा। चल के लागो। हा। निकळे वाटेती। वा। काई करू, काई करू, काई करू। हा। गमत कस वेगी, तू वाटे गदा हांग मेलो। वा, वा, वा। गदा। गदा। वाटे गदा हांग मेलो, भरले निकला गया। हावनी, हावनी। कोण काई करो, पिलेन फुल रच नी श्याम। हा। कोनी काई? हावनी, हावनी। ई वटान ताते ताते पन्नी भरली ती। भरली ती। अब गदार हांगणो न बालूशाहीर प्रकार एकच रच। एकच, एकच रच। गे। गे, गे। घर जायर बाद ई बाई खारा देना की। हा। ई वटान वान देना की। काई कहते, आज असो वेगळोच प्रकार छ के लागो, आज असो काई लाई। हा। बाई कहत। हा। माटी के लागो बाई, ई असो काई लाई के लागो। दररोज खारा लायची, आज हानू काई लाई? खारा लायचो, आज बदलन वेगळोच काई। वा। खान तो देख के लागो। देख, देख। माटी खादो। खादो। खादो पण खारार प्रकार वोम कु आय? आयनी, आयनी। कोनी काई? हा। खारार प्रकार वोम आयनी। आयनी, आयनी। पछ ई केला कोनी भा, खाऊ वाटरो कोनी के लागो। वा, वा, वा। ढेर खायच वाटरो कोनी के लागो। वा, वा। पण हाटेर छ करन खायर पाळीच के लागो। शाबास। ढेर सांभळू वाटरो कोनी। वा, वा। पण भजन छ करन सांभळणो लागत। लागल, लागल, लागल। बोले बोलेर भी फेर रच। रच, रच, रच। करन मेरे सज्जनो। हा। पशु पक्षी से हरिरो नाम गावा। गावा। काळी कोबल काई वासळी वजावा। वा, वा, वा। कोण कुण शिकाय असो ज्ञान तोने। काई दुनियाती राम रे। भज भज रे प्रभुरो नाम तोने। काई दुनियाती काम रे। पशु पक्षी से प्रभुरो नाम गावा। वा, वा। काळी कोबल काई वासळी वजावा। वा, वा, वा। कोण कुण शिकाय असो ज्ञान तोने। काई दुनियाती काम रे। भज भज रे प्रभुरो नाम तोने। काई दुनियाती काम रे। आहा, करन मेरे सज्जनो, पशु पक्षी से हरि नाम गाव। वा, वा, वा। काळी कोबल वासळी वजाव। वजाव। कुण शिकाय असो ज्ञान? हव, हव। मनक्यान ज्ञान छेनी, प्रत्येकेन ज्ञान छ। वा। श्री श्री अक्कल भगवान से भरमेलो छ। भरमेलो छ। करन मेरे सज्जनो, हव। ई मनक्यारो जीवन छे बार बार आयवाळो छे। छे, छे। ई मळेनी। मळेनी, मळेनी। एक बार मळो छ। राते खूप काई केना के। वा, वा, वा। अशा प्रकारे ती सासी वसो वागणो लागत। शाबास। अन आ भजन रेगो कोनी। हा, छे या भजन। अन वो काम हमाती वेनी उजू। हा, हा। अतरा नाचेरो, धासेरो, आबू वेनी। वेनी, वेनी। अन हमेन कार वलांडती आयनी। हा। अन हमेन धासती आयनी। आयनी। छजूज रेणो लागे। हावनी, हावनी। कोनी काई? रेसा वलांडती आयनी। तमार बरोबर हम जर लागे तो हमार फजिती येतात। म्हणजे वतरा वेनी नी आपण। हा, हा, वेनी, वेनी। केर तात्पर्य मध्ये। हावनी, हावनी। अन वसो काम हम करणोई कोनी। हा। जेन साधत, जेन साधत है। वा, वा, वा। फालतू साधेनी करन श्रद्धांजली बदल एक भजन बोलूचू। वा, वा। आणि कार्यक्रमेन रजा लूचू अशा प्रकारे ती। हा। आणि मनक्याच। हा, वा, वा। श्रद्धांजली मध्ये येन केनी। वा, वा। कबीर महाराजेर एक भजन छे तू। शाबास। सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। वा, वा। सच्चा धर्म नहीं जाना रे। वा, वा, वा। सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। सच्चा धर्म नहीं जाना रे। सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। सच्चा धर्म नहीं जाना रे। ए सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। सच्चा धर्म नहीं जाना रे। सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। हा, सच्चा धर्म नहीं जाना। कबीरेर भजन छ। वा, वा, खरो धर्म जर जाणेर तो सोपी भक्ती छ। हा। काई भगवानेर टीको लगावणो लागेनी। हे काई गरज छे। मोटो महाराज वेर गरज छे। हे हंगोळी करेर गरज छे। हंगोळी करेर गरज छे। हा, हा। मुसलमान 8 दन हंगोळी करेर विजू। वा, वा। पण भायेती भक्ती करत। हावनी, हावनी। पण एक एक भक्तीर मेळत रेनी। हा। कारण संत महात्मा के। शाबास। जिंदे बाप कुरोटी ना खिलाए। वा, वा। मुए बाद पछताए रे। ए बोल, बोल। होली दिवाली समय देख कर। वा, वा। गीत लाए रे। ए सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। ए सच्चा धर्म नहीं जाना रे। ए सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। सच्चा धर्म नहीं जाना रे। जिंदे बाप कुरोटी ना ना खिलाए, आहा। और मुए बाद पछताए, हनु कबीर केरो। वा, वा, वा। काई खरार जीवतेपणेम खराव। हावनी, हावनी। कोनी काई? लारती खरार काई अर्थ? हावनी। निर्गुण मूर्ती खाई नी। आहा। मुक्यानी दिखाई नी। दिखाई नी। अन जो लोक सेवा करे नी, बुद्ध ज्यादा कुद कुदन बोलच। बोलच, बोलच महाराज। याडी बापेर। हा। जो सेवा करतो यू कनाई याडी बापेर बोले नी। बोले नी, बोले नी। बोलच काई? हा, हा। हैं? हा, हा। केई नी, केन बताई नी। वा, वा, वा। जिसने पाई, उसने चुपाई। शाबाश। बराबर छे? वा, वा। मेरे सज्जनो। हा। पण आपण काई करे ता? काई कबीर महाराज के मेलो। वा, वा। ओर बाप कोण अंतविधी करेर लागतो, दूध काढन ला। ला, ला, ला। गावडी। हावनी। आबी गो। गो, गो। गो पण मरी मराई गावडी कन उभो रो। हावनी, हावनी। 3 दनेर गावडी मरन पडी। पडी वेरी। वो गावडी रातडे खिचरो। खिचरो। कबीर हाकारोन पाखंडी कलागो। हा। गावडी मरन पडी छ। वा, वा। वोर दूध खिचरोच कलागो। हावनी। वो गावडी दूध दच काई कला। शाबाश। कमाल काई केच, वो मरी मराई गावडी दूध देईनी। वा। तार बाप मरगो जो खावच काई कलाव। वा। खाई नी नी। हावनी। आपणो से वलटो सलटो हिशोब। अच्छा, आपणो देव कुण सो? हा? कबीर के मेलो। वा, वा। मट्टी का तो देह बनाए। वा, वा। पूजत हिंदू भाई रे। बोल, बोल। उठा डोला पानी में फेंके। वा, वा, वा। कुछ समझ ना आई रे। ये सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। ये सच्चा धर्म नहीं जाना। सच्चा धर्म नहीं जाना मुसाफिर। सच्चा धर्म नहीं जाना। हाँ, हाँ, मट्टी का देह बनाए पूजत हिंदू भाई। वाह, वाह। उठा डोला पानी में फेंके, कुछ समझ नहीं। हावनी। 11 दनेर गणपती मांडा ता नी आपण। वाह। वन घी, दूध, आरती। से व्यवस्थित कार्य कराचा। कराचा, कराचा। पण जे दन वर विसर्जन कराचा ना लट पिलेन, वन हेट फेकन। और उचेती। वन लातेती पिढ्या खुंदन काढाचा। हावनी, माई हेट दाबाचा। ऊ देव छेनी केना को। हा, हा। हाँ। वाह, वाह। मट्टी का देह बनाए पूजत हिंदू भाई। वाह, वाह। उठा डोला पानी में फेंके, कुछ समझ नहीं। शाबाश। कोनी काई? हावनी, हावनी। कारण हमारो संबंध छे। छे, छे। पण आज संत के मेले छ, हा। अखंडित नाम तेरा। वाह, वाह। कोई वेद शास्त्र न गावे। लगाए। कोनी काई? हावनी, हावनी। अंतःकरणे मन बसावं लागत। वाह, वाह, वाह। रातेन अभय कोनी? हा। अभय बोलो। वाह, वाह। रामबाण कनाटे कोई मालूम? हा। विषय से न जाय नी रे। हा। बोलेवाळोच बोलत है। हावनी, हावनी। अन ऊ वाचन करिये जकोच बोलत। बोलत, बोलत। जो वाचन कर देखा दिए लिए जो, हा। घटे गया बड़े रोग। बड़े रोग। विजयदशमी रे जे दन रामबाण टेकोच। वाह, वाह, वाह। म तमेन बोलन के सकूनी। हावनी, हावनी। पण एक दिशा केरो छू। वाह, वाह। वो दन बाण टेकानी सोगन खादो। खादो। आज जर ये बाणेन हात लगायो। वाह। सूर्यदेवेर सोगन। वाह। गुरुर सोगन। हा। एन कनाईच वटायेवाळो छे कलाव। छे, छे, छे। कोनी काई? हावनी, हावनी। वो शस्त्र केरे ऊपर चालो ढेर को आवे, पण वन कुण वटाव? हा? अबे सेन साजे नी। हा, हा। वन अभ्यासू मनक्या लागल। लागल, लागल। कोनी काई? हावनी, हावनी। ठीक छे, तर इथं मस्तच बोले। वाह, वाह। अशा प्रकारे काही विषय काही ये पर। हावनी, हावनी। तो वो दन? वाह, वाह। वो बाण दी लोकूप चालो। दी लोकूप। कोनी काई? हावनी, हावनी। केन मारो के दुख काई? हा, कनी, कनी। बात मारत मेन मालम। हा। अब म काई ओदरा वाचो हो छे। वाह, वाह। एक बात केरो छू। हावनी, हावनी। कारण मेरे अन ये भजनेर मा हमार मुरली 50 वणा बोल मेलो। हावनी, हावनी, हावनी। ई छेनच मालम। अच्छा, अच्छा। दुर्गा देवीन बोल मेलो, गणपतीन बोल मेलो, हा। काहीतरी तेरवी बोलो जीव। वाह, वाह, वाह। अन हमारा आता कसं होतं, सेज विषय मालम छे। अच्छा, टोटल मालम छे। कारण ई बापूर उपकार। अच्छा, अच्छा, अच्छा। कारण कैत कबीरा सुन भाई साधू, हा। ये तो आया जमाना खोटा। वाह, वाह, वाह। ज्ञान ध्यान का पता नहीं है। हा, हा। घसत है लोटा। वाह, वाह, वाह। हालो लोटा घसिया मजा छे विदु। छे, छे, छे। अन प्रश्न द्वारे भजन वेज नी। हा, वेज नी। हा, वेज नी। एक चढवता रच, रच, रच। दोई सारखे रेई नी। हा, हा। एक डाव उजवो रच। रच, रच। हरकत छे। हा, हा। पण ना तो इथं हरकत छे, पण ई गजारे देखो खूप मोठो वात। हा। सेवा भायार नामे। वाह, वाह, वाह। आपणो समाज छे, आपणे समाजेन आपणे गजाणो लागे। शाबाश। कारण मेरे सज्जनो, वाह, वाह। घडी विषयात विराम देचू। हा। आणि कार्यक्रम चालू। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, आपणो बळीराम महाराज परोटी। एरो भजन भी है।